श्याम की, बोलो गुरु निरंजन नाथ बाबे की, भभूता सिद्ध महाराज की, सिद्ध श्री नखत बना की जय। बोलो झंवर सिंह दादे की, कुलदेवी खींवल मात की, नाडी वाले श्याम की, माता पिता गुरुदेव की, अपने अपने इष्ट गुरुदेव की, गौ माता की जय। बोलो सनातन धर्म की जय हो, जय हो। बड़े भाव सूं जो जो भक्तगण पधारिया है और आज बहुत ही खुशी की बात है और बहुत ही दादे री कृपा है। कृपा बिना कुछ नहीं होवे सज्जनों। और आज जितना भी भक्तगण पधारिया सभी बड़े आस्था के साथ आरती में शामिल हुए और बड़े भाव के साथ जो जो भक्त दूर खड़े हैं उनसे भी मेरा निवेदन रहेगा कि वो भी आरती में भाग लेवे और बड़े भाव के साथ आरती दादे री आज निज धाम काली नाडी और आप सभी भक्तगण बड़े भाव सूं आरती में भाग लेवोला। बोले सच्चे दरबार की जय हो। और गदर चारण वाले जन्म लियो सिद्ध कालिया नाडी धाम जी। गदर चारण वाले जन्म लियो सिद्ध कालिया नाडी रे धाम जी। नखत बना सा री आरती रे मैं गावां रे बारंबार जी। भभूता सिद्ध री आरती मैं गावां दिन और रात जी। बाबे निरंजन री आरती रे मैं गावां बारंबार जी। माता खींवल री आरती। सभी भक्त ताली बजा कर बड़े प्रेम के साथ, क्या बात है, यूं लागनी चाहिए जब आरती हो रही है दादा री। कैमरा घुमाया भाई साहब, सभी ताली बजा कर बड़े प्रेम के साथ, ऐसा लगना चाहिए कि हम आज दादे की आरती में शामिल हुए हैं निज धाम। अरे सूरज स्वामी बणियो देवरो, कालिया रे नाडी मोटी धाम जी रे दादा, सूरज स्वामी बणियो देवरो। अरे कालिया नाडी मोटी धाम जी, ढोल नगाड़ा नौबत बाजे, झालर रो झणकार जी बना, ढोल नगाड़ा नौबत बाजे। हेलो। ए झालर रो झणकार जी, नखत बना री आरती मैं गावां रे बारंबार जी, नाडी वाले श्याम री आरती। बोलो भभूता सिद्ध महाराज की, बोलो कालिया नाडी रे श्याम की जय हो। बड़े भाव के साथ ताली बजा कर जितने भी भक्त खड़े हैं, बड़ी आस्था के साथ। हाँ, यो। अरे न्यादल जी रा पोतरा रे दादो, अरे गोमंद अवतार जी, न्यादल जी रा पोतरा रे, अरे गोमंद अवतार जी, माता भिड़क मल रे ओदर उपज्या, भाई सिंगारा रा पीर जी, नाडी वाले श्याम री आरती मैं गावां रे बारंबार जी, सिद्ध सोलंकी री आरती। ताली बजती रहनी चाहिए, ताली में कंजूसाई नहीं, बड़े भाव के साथ। हाँ, कीर्तन की तरह क्या चलते रहेंगे भाई। जय हो। अरे परगट परिचो दीनो दादी सा ने, नैणां री जोत सभी ताली बजा के बड़े प्रेम के साथ। अरे पांचम सातम मेळो भरीजे, हरिये भांडवे रे माय। यानी आज की दिन भभूता सिद्ध दादे रो छठ और सातम रो मेळो लाग्या करे और नखत बना रो चौथ रो और पांचम रो और महीनो वे भादवे रो बड़ो महीनो। सभी बड़े भाव सूं दोनों हाथ उठा अपणा जयकार लगाणी है। बोलो काली नाडी श्याम की। अरे पांचम सातम मेळो भरीजे, अरे भरीजे भादवे रे माय जी, अड़की भोमराया रे जातरी, दादा कलिया नदी मोटी धाम जी, नखत बना री आरती में, हमारे बार में बार जी, भभूता सिद्ध री आरती। क्या बात है, पीछे तक भाई खड़े हैं, ताली बजा कर बड़े प्रेम के साथ, क्या बात है। जो जो भक्त खड़े हैं, हाँ, ताली बजाओ ना, रात की मन भाग लो ना, तो जाते रहो, हाजिरी लागेगा, दियो। जय हो, सभी बड़े प्रेम के साथ बोले सच्चे दरबार की। और अरे चढ़े रे चढ़ावो, चढ़े रे चढ़ावो, चढ़े रे चढ़ावो। अरे दूध पतासा मिश्री रा गजधार धीरे बना, चढ़े रे चढ़ावो दूध पतासा। अरे मिश्री रा गजधार दी, तो ये कर भाती मारुत गावे दादा, राखो छतरिया री छाव दी, छतरिया री छाव गोरख बना। अरे राखो सिर पर हाथ दी, नखत बना री आरती रे में, हमारे बार में बार दी, सिर सोलंकी री आरती। ताली बजा दो बड़े प्रेम के साथ, क्या बात है। बोलो धूणे श्याम की। जितने भी भक्त खड़े हैं, बड़े भाव से दोनों हाथ उठा अपणा जयकार लगाणी दादे री। भभूता सिद्ध महाराज की, काली नाडी रे श्याम की, गोमंद घर अवतार की, जय बोलो जबर सिंह दादे की, गुरु निरंजन नाथ बाबे की, गौ माता की। जगदम्बा मात की, बोलो बालाजी महाराज की, सांचे दरबार की, आयोड़े भगतों की जय हो, जय हो। क्यों भगवान नहीं, भगवान रो भक्त बड़ो होया करे। विराजमान हो सभी, अपना अपना आसन ग्रहण करो। और जो जो भक्त खड़िया है, बांसूं म्हारी एकदम बड़ी आस्था हूं, बड़े प्रेम हूं अरदास रेवेला का आप सभी अपना अपना स्थान ग्रहण करें और बड़े भाव के साथ, बड़े आस्था के साथ सभी विराजमान हुए और बैठकर आज की भजन संध्या एक श्याम श्री दादा भभूता सिद्ध और नखत बना के नाम और जागरण लाग रियो आज भभूता सिद्ध दादे रे निज धाम काली नाडी और पुजारी दादे रा पड़पोता समस्त सोलंकी परिवार अपने मौजूद है अपने बीच में। और आज की या भजन संध्या और आज की ये कार्यक्रम आशापुरा धाम और इस कार्यक्रम के आयोजित कर्ता मैं बताना चाहूंगा कि आज दादे रे धाम रे ऊपर और काली नाडी री पावन धरा रे ऊपर आज इतो बड़ो जागरण, विशाल भजन संध्या और आप सभी भक्तों का आशीर्वाद। मैं सबसे पहले गिरधर सिंह जी भूरासर जो आशापुरा धाम और आज के जागरण के कार्यक्रम के और दादे री चरणों में हाजिरी, गिरधर सिंह जी ये आपके बीच में खड़े हैं। इनके लिए एक बार सभी भक्त ताली बजाकर स्वागत करें। वाकई करना पड़ेगा, सभी भक्त ताली बजाइए इनके लिए, जो आज दादे रे दरबार रे मांयने अपनी इच्छा अनुसार काली नाडी निज धाम रे ऊपर। दूसरे नंबर गुलाब सिंह जी आशापुरा धाम के पुजारी, आप भी वहां पधारो। जय हो। आपका परिचय कराना जरूरी है। कई लोग पढ़े हैं, कई नहीं है, कई अनपढ़ ही होया, कोई बड़ी बात को हो नहीं। और कई पढ़ ले तो ही समझ में आओ कोनी। इण वास्ते बैठा हो, हो गया के? एक बैठा हो, मैं देखिया ही कोनी थाने। अब होया हो खड़ा। आशापुरा धाम रे दो, और इनके पीछे काफी टीम है जो भक्त जुड़े हैं। मैं नाम लेना चाहूंगा धीरज सिंह जी राजपुरोहित, ये अपने बीच, हीर सिंह जी करनीपुरा, शंभू सिंह जी गिंगाला। लो बाबा उठो, ए देखो। और हिंदू सिंह जी भलूरी, कमल सिंह जी भलूरी निवासी, अमीर सिंह जी भूरासर, नरपत सिंह जी हिंदूपुरा, मदन सिंह जी हिंदूपुरा, देवी सिंह जी करनीपुरा, राजू सिंह जी राजू सिंह जी बरसियाला, इंद्र सिंह जी ब्रह्मदेवगढ़, जो कि आज बाहर विदेश में आपका जागरण दादे रा देख रिया है। और कालू सिंह जी भलूरी निवासी, 15 जनों की टीम है। इनके लिए आप सभी एक बार अपनी इच्छा अनुसार, अपनी आस्था अनुसार ताली बजा दीजिए भक्तों। हाँ यार, ऐसे भक्तों को और ऐसे सज्जन प्रेमी को आज दादे की धाम रे ऊपर इतना बड़ो कार्यक्रम राख्यो, सच्चे भाव से जयकार लगाइए, बोले सच्चे दरबार की, मात पिता गुरुदेव की जय हो। विराजो अब। हाँ, अब सबसे पहले परमादरणीय मैं गुरुदेव सीताराम जी पंचारिया जिनको नमन करते हुए और उनका आशीर्वाद लेते हुए, भभूता सिद्ध दादा और नखत बना इष्ट देव का आशीर्वाद लेते हुए, विराजमान जितना भी गुणीजन विराज्या है, बुजुर्ग है, मेरा साथी भाई है, बड़े माताओं बहनों है, जितने भी विराजमान, आप सभी बड़ी आस्था के साथ आपका आशीर्वाद। खड़िया भगत है बांरो भी आशीर्वाद, ऊभा है नी जकी भगतों रो आशीर्वाद। हाँ, और हमारे जो आशापुरा धाम के भक्तों का प्रेम और गुरु कृपा साउंड का साथ और हमारी म्यूजिशियन टीम, उनका भी मेरा साथ है। तो आज की भजन संध्या गणेश वंदना के साथ आपके बीच में शुरू करने जा रही हूँ। अगर कोई त्रुटि हुए तो मुझे क्षमा करना, क्योंकि जनता जनार्दन हुए, भला जनता जनार्दन हुए। जय हो, जय हो, जय हो करती करती है हो, है हो, है हो करनी हरू कर दे हैं। जनता जनार्दन होया करे। इसलिए आपका आशीर्वाद चाहिए मुझे और आप सभी बड़े आस्था के साथ गजानंद जी महाराज का जयकारा लगा दीजिए। बोलो गजानंद भगवान की, बोलो रिद्धि सिद्धि के दातार की, उमापति महादेव की। जय हो, जय हो।